के में साथ तो हर छूटल हो। बाबू एक ठो माई का मूर्ति बनाए हैं और को लगता है कि माई वापस आ गई है। भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, वो सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। और जे भी हमरा से छोट भाई बंधु बाणे वो सब कोई के आशीर्वाद प्यार दुलार बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आयल बानी। ई ट्रेलर के नाम है एक परिंदा और एकर एक्टर बाणे अवधेश मिश्रा जी, एकर एक्ट्रेस बाड़ी यानी अभिनेत्री बाड़ी माही श्रीवास्तव जी, एकर प्रोड्यूसर बाणे रत्नाकर कुमार और डायरेक्टर और राइटर भी बानी अवधेश मिश्रा जी। ये फिल्म वर्ल्ड वाइड भोजपुरी के बैनर तले बनल बा। ये जौन ट्रेलर बा, ये ट्रेलर देखला से सबसे पहला शब्द हमारा जौन दिमाग में आयल हा, जौन पहला बात आयल हा कि भोजपुरी के जौन कलाकार बाने लोग जौन अपना के सबसे बड़का स्टार अपना अपना हिसाब से नाम रख ले बन लोग, कलाकारी और एक्टिंग का कहल जाला ये अवधेश मिश्रा जी के ट्रेलर देखला से पता चल जाए। और सीखे के चाहिए इससे कि एक्टिंग कोना के कहल जाला और एक्टिंग कैसे कइल जाला। से ये जौन फिल्म बा ये भोजपुरी भाषा में नहीं खे, टिपिकल भोजपुरी में नहीं खे, जैसे हम रउआ सब ऐसे बोलता नहीं कि एकदम खाँटी भोजपुरी, औसन भोजपुरी में नहीं खे, ये बिहारी हिंदी में बा। अब रउआ सब कहत हो कब जाके बिहारी हिंदी का कहला है बबुआ, तो बिहारी हिंदी वैसा ही मतलब हम कह रहे हैं ना, देख नहीं रहे हैं, हम जा रहे हैं ना, अरे बउआ वो कर रहा है रे, ऐसा ने भाषा के यूज करके फिल्म बनल बा। लेकिन फिल्म के जौन कहानी बा ये पति पत्नी के प्रेम के दर्शावता। जौन पत्नी के रोल प्ले कैले बाड़ी माही श्रीवास्तव, उनका नाम राधा है, और जौन एक्टर बने अवधेश मिश्रा, इनका से वो कहताड़ी कि जब द्वापर में राधा कृष्ण के ना हो पैली तो हम यह जन्म में रार कैसे हो सकेला, और हमारा पीछे अपन समय रहुआ काहे बर्बाद करतन। तो अवधेश मिश्रा के डायलॉग बा जौन कहता, जब कृष्ण राधा के बिना अधूरा बाणन तो हम राधा के बिना पूरा कैसे रह सकेला। यह कहानी के लेके चलता, पति पत्नी के कहानी और पति पत्नी के बीच के संघर्ष। लेकिन जैसे ही कहानी आगे बढ़ता तो एगो इहो पता चलता कि जौन अवधेश मिश्रा के पत्नी बाड़ी इनकर बच्चा नहीं होखत, यानी कि वंश आगे नहीं पढ़त। और जब रउआ हमनी के समाज में वंश आगे ना बढ़ेला, बच्चा ना होखेला, तो कोनो बेटी बहन पर का लांछन आलछन और का आरोप प्रत्यारोप लागेला, ई जोकरा बेटी बहन पर गुजरेला उहे बता सकेली। उ दुख, उ पीड़ा, उ दर्द के बयां करे खातिर ना हमरा भी शब्द बा, ना समाज उ शब्द बता सकेला। उ बेटी बहिने बता सकेली जेकरा साथे ही घटना घटित बा। हमार करबद्ध निवेदन बा भगवान से और छठी मैया से, आ जे जौना भगवान के मानेला कि ऐसा वक्त और ऐसा समय कोई भी बेटी बहन के ना देखावे। ये डायलॉग ये फिल्म में बा कि जब अवधेश मिश्रा जी गांव से सड़क से जाता तो आदमी कटाक्ष करता, छठी मैया के पूजा करता लोग दोनों दंपत्ति। ओकरा बाद एगो बेटी के उनका घर में आगमन होता, लक्ष्मी के आगमन होता। आगे बढ़ता तो जौन माही अवधेश मिश्रा के घर में जौन एगो बेटी भइल बाड़ी, ये अब बढ़े लगली, पढ़े लगली, इनकर शादी विवाह के तैयारी होखे लागल, लड़का दिखाए लागल। यही घटनाक्रम चलत चलत में अवधेश मिश्रा के जौन पत्नी के रोल कैले बाड़ी माही श्रीवास्तव के एक्सीडेंट में मौत हो जाता। तो जब वो उनका अवधेश मिश्रा की जौन पत्नी के रोल कैले बाड़ी उनका एक्सीडेंट हो जाता, एक बाद ये कहानी एक अलग मोड़ के तरफ चल देता, एक अलग रास्ता धर लेता। वही जैसा अभी कहानी अब ये दिखावता हम लोग ये फिल्म में कि अवधेश मिश्रा अपना पत्नी के वियोग में इतना टूट जाता कि अपन पत्नी के एगो प्रतिमा बना लेता, मूर्ति बना लेता, जौन के रउआ सभे के सामने स्क्रीन पर दिखता, और ये मूर्ति के ही चुनरी ओढ़ावे लगता और पत्नी मान लेता। और ये हस्र और ये दशा अपना बाप के देख के कोई भी बाल बच्चा अपन धैर्य और सब्र और अगर हौसला टूटे में समय ना लगे। और पीड़ा देख के जौन बेटी बाड़ी ये फिल्म में वो अपन बाबूजी के शादी करे खातिर और शादी करावे खातिर सोचा ताड़ी। अब कैसे तरीका से उनका लोग से पेश आवता, भला बुरा हर तरह के समाज होला, समाज में लोग होला और हर तरह के
बात के सुने के पड़ेला और हर तरह से लड़े के पड़ेला। अब वो बेटी पर का असर पड़ता, जौन बेटी के शादी होके के तैयारी चलत रहे वो अब बेटी अपना बाबूजी के बियाह करे लागल और बाबूजी के बियाह करावतिया। ई पूरा कहानी एगो ऐसन दिल के कोना के छुअता कि आंसू अपने आप निकले के मजबूर हो जाता। ये फिल्म में जौन डायलॉग बोलता है अवधेश मिश्रा जी, डायलॉग बोले में जौन ठहराव बा, जौन एक्सप्रेशन और जौन फीलिंग बा, वो काबिले तारीफ बा। ओकरा खातिर शब्दे नहीं खे। जौना हिसाब से डायलॉग अवधेश मिश्रा जी बोलता है और दूडायलॉग में जान आ जाता, उस सीन में जान आ जाता, वो लोकेशन में जान आ जाता। ये जौन फिल्म बा बेसिकली गांव में शूट कइल गइल बा और जैसन सीन डिमांड करता लोकेशन के और सने लोकेशन सीन के दिल जाता और डायलॉगों पे 4 चांद लगा देता। हमार लागत है कि अगर ऐसा सिनेमा बनी तो भोजपुरी इंडस्ट्री अपने आप आसमान छुए लागी। लेकिन अभी जौन हमनी के जनता जनार्दन बा, जौन ऑडियंस बा, वो फिल्म के नाम पर ऑर्केस्ट्रा देखे में ज़्यादा ध्यान और केंद्रित रखता और आशा और ओकर मनपसंद भी रहता। लेकिन जब ऐसा सिनेमा आवे लगी तो ऑडियंस अपने आप खींचे चले आए, खींचल चलाई। काहे से कि बढ़िया केकरा ना बढ़िया लगेला, राम केकरा ना भावस और मीठा केकरा ना निमन लगेला। जब मार्केट में मिठाई ना रही तो आदमी खाटा के ही मीठा समझे लगी। तो भोजपुरी के वो हर कलाकार से हम आशा करब और गुहार भी करब कि टॉपिक ऐसा चुनी कि ऑडियंस अपने आप फिल्म देखे खातिर सिनेमा हॉल तक पहुंच जाए। अभी ट्रेलर आइल बा, जैसे ही फिल्म आई ओकर हम रिव्यू रोवा सभे के सामने वश से लेके आइब। खातिर हमरा के विदा दही जा, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। अगर ये वीडियो रोवा सभे फेसबुक पर देखता नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर लीजा। अगर यूट्यूब पर देखता नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर दीजा और बेल आइकन भी दबा दीजा कि जैसे ही कोई नया वीडियो हम लेके आई तो सबसे पहले रोवा भी पहुँचे। तब तक खातिर हमरा के विदा दही जा। नमस्कार बा, प्रणाम।